जय भवानी, जय सेवालाल। तम देखरेचो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घम्या नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। 24 तारीख, दुसरो महिना, फेब्रुवारी, 2024 साल। भजन कार्यक्रम सत्यनारायण पूजा निमित्त देवला नायक जाधव, उनुरे घर, रेडा नायक तांडा, गाम खरजगुत्ती, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। गायक कवि हरिभक्त पारायण मोतीराम महाराज, गोमा साधु तांडा, गाम एर्राबोगडा, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। मोतीराम महाराजेन सन्मान करेर माई आवच। महाराज की जय। खरजगुत्ती ग्रामवासी हमारे गोविंद नायक तांडो, आज हमारो पिता समान देवला नायक आणि घमली याडी आंदुरे वसे सुपुत्र काशीराम आणि प्रभु कार्यान कारण चावच। कार्यान कारण चावच। आज कारण कशेर लगाये? आज जे उंदुर रेडा नायक आणि चपली याडी आंदूर जे कुळदेव, आंदूर कुळदेवेर सुद्धा आज येच डेटेन उंदूर पूजा छ। कार्या घडन लामा का तो हनु वेई दी। पण जो घडन आयेवाळो छ कार्या, ऊ घडन आवच। पच आज उंदुरे नामे पर पूजा सकलेर शिणी आणि उंदूर सुद्धा पूजा ये सत्यनारायणेर कार्यामा करन। हमार जे गुरु समान हमारो उमासिंग महाराज रेवाळो खरजगुत्ती गंगाराम तांडा, हरि महाराज कोनापुर, हमारो सुभाष महाराज वडगांव ढाकू नायक तांडा, म जे भजन करेवाळो एराबोगडा गोमा साधु तांडा मोतीराम महाराज कवि, जे हमारो भजन झील करेवाळो, हमारो भाणजो आणि बाबू, हमारो भाई प्रभु आणि ढोलकी मास्टर होमनाथ राठोड आणि हमारे जे देशेर माई फैलायवाळो RB नायक TV Banjara YouTube channel, Ramji नायक, ई सारी कोना कोपरामा केन के मेलेचा, सूरज से किरत बड़ी, बना पंख उड़ जाए। सूरज से किरत बड़ी, बना पंख उड़ जाए। कारण साधु संत केच भिया, मूर्ति तो कनाई मनक्यार जायज वाळ छ। अन कीर्ति रेजावाळो छ करतानी देशे देशेर माई आपणेन एक कार्य सत्यनारायण भगवानेन ओरे कार्याती ओरे नामेती आपणेन ई संदेश मळी करन। म तमारे मुंडा के जो भगवान काई बुद्धि दिये, वो सादर करीम करन। अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे ज्ञान तो ज्ञानराज सुपात्र। तया आठविता मा घडे पुण्यराशी। नमस्कार माझे सद्गुरु सेवालाल महाराज की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। अखंड ब्रह्मचारी रामराव महाराज की। बोलो रे भाई साधु संतन की। भगवानेन करू वंदन, संते कन रे मारो ध्यान। भगवानेन करू वंदन, संते कन रे मारो। भगवानेन करू वंदन, संते कन रे मारो। वंदन। संते कन रे दे मारो ध्यान। प्रभु, हा। येन के मेलेच। हा वा। संत, हा, आणि देव। हा वा नी। संत तेथे देव, देव, देव तेथे संत। हा। ये दोई सारखो छ करतानी म एक कडवा संतेन हकमार करतानी, हा, भजन सुरुवात करू, भजन। हक मारू मारी माता तोने। हक मारू मारी माता तोने। जगेर जननी माता। तिन्ही तालेर हाते मासता। बदले मा हक मारू तोने। हक मारू मारी माता तोने। हमारो सुभाष महाराज को। हा। जना जब जब वतरे धर्मेर हानि, हा। जना अवतार लच उमा भवानी। उमा भवानी याडी। हा। तारे हातेर माई सरग नरग आणि पाताळ। छ। ये चारी जागेर डोरी तारे हातेर माई छ। हा वा। तारे भिना सता करी छे कताय तो हक मारे हक। हक मारे हक। कारण हमारो सुभाष महाराज को आणि भीमा धर्मणीरो वाया वेताणी आणि सगाई वेताणी ना आणि वायार तयारी छ वायारी। वायार तयारी छ वायारी। लावा लष्कर तांडोरा मोठो। भीमा वाया करे सारू बेठो। लावा लष्कर तांडोरा मोठो। लावा लष्कर तांडोरा मोठो। 1300 तांडेरा लोक रे लारा। तयारी वो भीमारी करा। वाया सारू जारो लष्कर। बोलो, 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 भीमा वाया करे। 1300 तांडेरा लोकुन लेना। तयारी कर रो वायाना। लावा लष्कर लारा मोठो भीमा वाया करे। लावा लष्कर तांडोरा मोठो। जना लारेर वाया असोर सुभाष चव्हाण। हा। हा, लावा लष्कर तांडोरे मोठो, भीमा वाया करे सारू बेटो। वाया करे सारू चलो जारो छ। पण अबेर न्या काही परभाती जान, डोपे डिगऱ्यार छेनी मेना वायार। लारेर वाया वसो रे। वसो वायार, जना 6-6 मिना सासरवाडी बेस। जना वाया। जना वाया करन होटो आव। म मनेन विचार कीदो। ई असो 6-6 मिनारो बेसणो छे केताणी। 6-6 मिनार बेसणो ठीक छे केन सुभाष चव्हाण। मोदीन फोन लगाय। मोदीन को, ई 6-6 मिनार वाया ठीक छे बा। येन जल्दी वाया करे लगाड को। ना मोदी फोनेर माई सेन आलोस कर दिनो। परभाती जाणो तो सांज घरेन वायाज लाणो वायाज। पूछू तमने लारे जमानो। कसरा कमी नवा करे रो। मोसरेती वेताडू जाए रो। लावा लष्कर तांडोरा मोठो। जना लारेर सासू असी रे। हा। जमाई सारू मारो जमाई आय कोनी केन धारो धार रो। आहा, लारेर सासू असी रे, पण अबेर सासू देखो। जनार काळेरी सासू असी रे। हा। जमाई सारू धारो धार रोवा। घी येतो नी घरे भरपूर दिना। अन अबेर सासू, हा, जमाईन खपकारी छे। कोनी खपकाय, भारी गणा छे। अन ठीक छ, खपकारीच करेन ठीक छे। हा वा। सगाई वेजारी जनातीच बेटा घर छोड रो कोनी, खपका कोनी काई छोडी काई। काई करी, थोडो पाणी पीतो आवच। गाडी दे दे रे, दाडी घरे चले आवच, खपकाय नी छोडच का? सगाई वेरी कोनती। हा। सगाई वेतु वेळा छेनी, मीना मीना पामणो आतच बेटो, बेटा खपका कोनी छोडी काई सासू। देख नी उंदुर हाल। हात बाल। पेनार वाया करेन डगर जाव जमाई 6 मीना परत रे। परत रे। सासू जमाई सारू रो, सासू जमाई सारू। लावालस करा तांडो रामो। लावालस करा तांडो रामो। चालो जारो दवाया करेना। ओ जयराम जाधव रे घरेना। ओ नवरार जगायो मोड़ो। लावालस कर तांडो रा मोटो। जना भीमा नायक, हा। 1300 तांडेर लोकुन से सोबत करन। हा। जनारो काळ वसो रे। हा। जना बळदू पर जायरो। हा। आणि बंडीती जायरो। वसे काळेती लावा लष्कर, हा। तांडेन सेन सोबत लेताणी, नायक कारभारीन सोबत लेताणी, हा। आणि वो जयराम जाधवेर घरेन चलो जारो, चलो। वराड दिकली दोन। चलो आरो सोगात करेना। अशी निशाणी वेती समाजेमा। लावा लष्कर तांडो छ मोटो। जनारो वाया जावा, जनारो वराड जावा, कत जान बेस? हा। देवे कन। देवे कन जान बेस। अन अबेरो वराड। अबेरो वराड आदो देवे कन रच। आदो जको वेतडू कन रच। आदे वाटे पर। आदो फुले कन रच। फुले सामू देवा, आदो डीजे सामू। अबेर वराड कत काई रेरोच काई वर पतो छेनी पतो। ये वाते कशेन केर छ? मुंड्यांग आपण्यांग विटूप छ। ई देशेर माय फेलेवाळो छ। आणि ये वातेतीच मनक्याना जे आपणेन एको करेर छ। एको करेर छ कशेना? तो विचार करन देखो, एक भारो लकडी पाडन लाव एक जणा। एक भारो लकडी पाडन लाव एक जणा। ओन एक जणा विडतू वणा एक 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 रचो। आणि एक भारन एक वणा तोडो भेना तुटच काई? ओ माईती काढन आणि एक एक तोडे तुटच। ये वाते आपण समाजे सारू, आपण विटुबे मुणाग आपण छोडेचा कसे सारू? एक एक विणेर छे, एकेच। जना लावा लष्कर तांडो मोटो जान देवे कन बेसगो, जना जयराम जाधव ओरे मर्यादेती ऊ जाताणीनी आणि पामणचारी घरेन लारोच घरेन। घरेन लारोच घरेन। इदे तयारी ओरी मा धर्मणी हरी री। इदे तयारी ओरी मा तयारी ओरी मा। करा तयारी ओ भीमा धर्मणी। जना वो जयराम जाधवेरे घर वराळ चलो गोच। अन जे भीमा धर्मणी याडीना आणि वाया सजारेच वाया। चारी वरीती पै पामण सगासेण गणगुण गोत से गोळा वेगे आणि ओत जे वाया करे सारू आणि तयारी, तयारी करे तयारी। इदे तयारी ओ भीमा धर्मणी। कर तयारी ओ। स्वर्गेती आवगे रे देवा। सरस्वती वाया माई आवा। आग से ताला करे ब्रह्मचारी। इदे तयारी हो। कतानी वो भीमा धर्मणीरो आणि वाया करे सारू आणि से पै पामण सगासेण गणगोत से जमा वेगे आणि ब्रह्मा विष्णु महेश आणि लक्ष्मी सरस्वती पार्वती सुद्धा आणि वो मंडपेर माई आपणेन काई देव रूपेर जो लोक छ, वो सुद्धा वो हादर छ हादर। करतानी भीमा धर्मणी याडीरो वाया आणि वोत भीमा धर्मणी याडीरो वाया तयार वेतानी ना आणि तांगडी आणि वराड काढेन तयार छ तयार। वराड काढेन तयार छ तयार। भीमा धर्मणी ओर याडीरो तांडेती वराड चलो जारो। ओ भीमा धर्मणी याडीरो तांडेती वराड चलो जारो। ओ भीमा धर्मणी याडीरो। मारी भीमा धर्मणी याडीरो। ओ भीमा धर्मणी याडीरो। धर्मणा ढावले मामोडी। नायकेरी छातीन लागी काडी। नायक धारो धार रो रो। भीमा धर्मणीरो वराड जारो। मारी भीमा धर्मणी याडीरो तांडेती वराड चलो जारो वराड। जना धर्मणी याडी ढावलेर माई गीत काढी। आतो नायक, आपण नायक पेनार कसे वेते? नायकेर माथे पर कम से कम 7 हातेरो रुमाल रेतो तो कच। अन कारभारीर माथे पर 7-7 हातेरो रुमाल रे। अन पागडा भालेन एक देवेर स्वरूप बेस। अबेर नायकेन देखो तम। अबेर नायकेन साग देरवडा कच, नायकेन साग दोर कला कच, पद जायत, पद जायत कच। का वन जना, सगाई छ कतो वर जना दोपेरेती वाते बदल जारी छे। हाँ? रेत आपणेन काय करायचं, युट्यूब चो मुळे आता नायकेन सुद्धा वाते बरोबर आरी कोती, पण जनार नायक कारभारन जना छोरी जर वराड तांडे माईती निकळो अगर तो उंदून शेराय, आतो उंदूर आंकी माईती धारोधार आंसू जाव आंसू। अरे खरीच वात सुभाष चव्हाण। अबेर नायक कारभारी छोरीर सगाईम जायरच छोड दिने। कसेन जाव बिचारे? वो एकाना छोरी न नानी तो नायक कारभारी गदड़ी छरी आवच केन बापड़ा वो सगाई आज छ कना वो गामे साम डगर जारे। छोरीर भरोसो लागरो कोनी जेर सारू वो गामे साम डगरे। ये पामणान फोन लगाड रे, नायक कत छी, नायक कत छी कना ऊ, अम्मा घरच गुत्ती डगर गोचू, आव जको मुकसो केरो तू। म आव जको मुकसो, का कतो सवार काई छन काई को। हाँ? मारी भीमा धर्मणी याडी रो, तांडेती वराड। करतानी एक तांडे माईती छोरीर तांगडी जाव, सारी तांडेर नायक कारभार आणि सेवेन रोव। असो मर्यादेर जमानो वेतो। भीमा धर्मणीरी आणि धर्मणी याडीर तांगडी चली जारी छ। आणि तांडेर लोक से रोरे, तांडेर लोक। धारो धार रोरे, धारो धार। तांगडी चली जारी छ कत? आणि वो भीमा नायकेरे घरे, भीमा नायकेरे। आणि वो गड मंगळूर आणि भीमा नायकेर घर तांगडी चली जारी, तांगडी। तांगडी जायरे बाद आणि दनेती दन तो कटेवाळ छ। बितन चले जावच, बितन। दनेती रे दना बितन चले जा रे वो मारे नायकेना। दनेती रे दना बितन चले जा रे मारे नायक। दनेती रे दना बितन चले जा रे। दनेती रे दना बितन चले जा रे मारे नायकेन। संतान छेनी रे कारण। दनेती रे दना बितन। दनेती रे दना बितन। दन चले जा रे रे बितना। तांडेरो मोटो नायक रे ना। फिकिर पडरी रे तांडे वाळेने। दनेती रे दना बितने। दनेती दन रे बितन। संतान छेनी रे कारण। संतान छेनी रे कारण। अन दन चले जारे छ। वा, वा, वा। अन भीमा नायक तांडेरो मोटो मनक्या रे। वा। अन खर वात छ सुभाष चव्हाण, साधु संत केच ऊज वात। अन आपण बी केरेचा। आपण बी केरेचा। एकाद वेळा कोई पामणो आयो, आ तो पामणो काई पूछच? ओर धन दिर काई पूछे नी। काई पेलो काई पूछच? बारेर कतरा छन, माहेर कतरा छन, काई पूछच? कच पूछच? तोन छचाप छोरा कतरा छ? छोरी कतरा छ? पण धन संपत काई पूछे नी। हा। पच भीमा नायकेनी विचार की के मन जे संतान छेनी, पच मन छचापर छेनी, मन नायकेरो घर छ। हा। पच ई नायकेरो घर छ, मन संतान न रिये। तो लोक परेशान करिये मन। लोक परेशान करिये। संतान छेनी केतानी भीमा नायक आणि सोचेम छ, सोचेमा। भीमा जावा भिया जंगलेना। धना रोजा ढोर करायना। बाई पोरी रे वाते करने। चले जा रे रे भीतरे। जना भीमा नायकेना दनेती दन चले जा रे। हा। भीमा नायक दनरोज गावडीम जाव। अन गावडी चरान घर लाव घर। बाई पोरी जना वाते करे लगी। बाई, ई आपणे तांडेरो भीमा नायक मोटो छ। वर्षेती वरस, 2 वर्ष वेगे, 3 वर्ष वेगे। आणि 12 साल कटन चले गे। संतान छेनी। संतान छेनी कलागो भीमा नायकेना। हानु करतानी वाते करीच वाते। दनेती रे दना बितने। दनेती रे दना बितने। बाई पोरी रे वाते करना। भीमा सांभळली दो वातना। जना बाई पोरी वाते करी छ। भीमा नायकेन 12 साल वेगे छ वाया वेताणीन। आणि संतान छेनी। धनेती धन कटन हनु चले जाय। पछी नायकी केरे माते फरी, केरे माते पर? ऊ वाते करी जको, बाई पोरी वाते करी जको, भीमा नायक कानेती सांभळ लिदो। आणि गावडी लाताणी घर भांद दिनो। आणि धर्मणा याडीन केरो, धर्मणा याडीन। केरो। आजेती क लागो, ई धन। वा। आजेती ई धन। हा। संपत्ती। ई तारे सोबत रेद। आजेती मात्र म। हा। आणि मन संताने कारण मन घर छोडणू लागच, घरच। छोड। जना भीमा नायक स्वतः धर्मणी याडीन केताणीन, आतेती भीमा नायक संताने सारू आंगेरे कार्यान जावच करन, मळी जे संदेशे माई, जे 15-20 मिनिटेरो कार्यक्रम लेताणीन, मारे कार्यक्रमेन आता थांबूचू आतज। देखो भा, सभा सरस्वतीन वंदन है। अब असो संतेर सोबत संतेन घरेम बलायरो कारण काई छ करन कतो संतेन ओळखी चाय। जसे कच सोबत करके देखो, सोना घस के देखो केताणी। आतो उ संतेर जो केन लागेवाळ छ, वोनज लागेवाळ छ। जसो आपण मोतीराम भिया महाराज आपणेरे मुंडाग लायो, जसो पेनारो जमानो, असो पेनारो जमानो, एकदम ईमानदारीरो जमानो, सत्य बोल, सत्यती धुजते ते पेना। अरे खरी बोल देख के लागो, बापूर जरकत नाम लिदे, रामराव महाराजेर नाम लिदे, सेवालालेर नाम लिदे, करन कतो पेना लोक थर थर धुज। अब आजेरो जमानो हनु छ, सेवालालेर, रामराव महाराजेर नाम ल बापू कतो नाम कोनी। हंदोर फोटो भी ले लच, अन फरक पडगी तो याडीर नामेती पालो तोड भा कतो झाडेन भी पाळेन तयार वेगे छ। हा, उपडेनी ढेर पण वसी उपड जसी वाते छ। असो पेनारो जमानो, जसो रामजी नायक, ओरे पुत्र भीमा नायक, ओरे बादेर माई ओर नायकी थामेवाळो। असो खरोखर वेतो, ओर संतान वेतो कोनी केन झुररो तो। असो आपण गोर समाजेर माई, आपण बापू सेवालाल रामराव महाराज, जे आपण साहित्य लकन चले गेच, वशेषे आपण गोर समाजेन काई किदेच भा करन कतो, जतेती बाप वेतो, मोटो भिया वेतो, जे डोकरारो मोटो भिया वेतो, मोटो बेटा वेतो, जे नायकी देते आयेस, आपण गोर समाजेर माई। पण आजकाल समाजेर माई काई हाल वेरी छ आपण समजेर छ, आपण देखेर छ, केनी काई केर गरज काई छेनी। हा, आजकाल कुछ पेना जको मोटो मोटो वेतो, आजकाल काई वेगेच कतो अधिवचेर निताणी नानक्याती मोटे वेगेच। ये जमानेर माई। असो ई जमानो वेगो छ, जेरो जको समझेर छ, जेरो जको चालेर छ, अन जी आंगेरो मलक काटेरो छ, जेरो जको ओळखन हनु केताणी हमारे येज रहिवासी रे, हमारे घरेर मोटे स्वर्गीय मोटी याडी मोटो बाप चंदलाबाई ठाकुर जाधव, वो भी आज भगवाने कन जान बेटे छ। हंदोर नाम भी ये मेळेर माई हरदे करनो हनु केताणी, हंदोर नामेर ऊपर भी एक 50 रुपया देयेम आवच। और साथों साथ हमारे पिताश्री घमलाबाई, माताश्री घमलाबाई, हमारे पिताश्री देवला नायक जाधव, हंदोर सामती 25-25 रुपया देयेम आवच। और साथों साथ हनुज हमारे काकाश्री हरिसिंग जाधव और दी बेटा छ शिवाजी, रामदास और शिवाजी, हंदोर नामे पर भी एक 10-10 रुपया देयेम आवच। और साथों साथ हमारा जे काकाश्री शंकर जाधव, वो हमार काकीर नामे पर, वो भी एक हंदोर दोई जणार नामे पर मुक्ताबाई और शंकर काका जाधव हंदोर नामे पर भी 10-10 रुपया देयेम आवच। न जे एक वात कोच, तार काकीर नामे पर काई तो एक दी बाते, एक दी गीत तोई नानक्या सो एक चरण तोई बोलणू क लागो। हाँ, भियार काने पर घाल क लागो। हाँ, अन और कोई भी 20 रुपया देयेम आयच। वाह, वाह, वाह। अजी और साथों साथ हमारो येज घरेरो जमाई जीवला नायक पिरला तांडा ओरो बेटा मोटो देवीदास राठोड। वाह, वाह, वाह। ओर नामे पर भी, ओर परिवारे सामेती भी एक 20 रुपया सप्रेम भेट देयेम आयच। अजी के भुला काई बाई? और साथों साथ जसे हमारो भाई प्रभु जाधव कमलाबाई। शाबास। हमार कमलाबाई री याडी बाप छ। हाँ। बाप तो स्वर्गवास छ। हाँ, वनी। शंकर शंकर नायक, हाँ। बापेर नाम सेवादास, और साथों साथ हमार मातोश्री फूफी सीताबाई, हंदोर परिवार समेती भी 25-25 रुपया देयेम आवच। और साथों साथ हमार येच घरेर मोट बाई छ, वोई भी भगवाने कन जा मेली छ। हाँ वनी। मारोणा बाई हनु केताणी ओर नामे पर भी एक 10 रुपया लेणु केताणी हमार विनंती छ। हमार जे पिता समान, हाँ, हाँ। ये घरेर परिवार हमारे भजने पर पिसा दिने। हाँ वनी। चालू भजनेमा। अजी आरे ते चमक मत तू। संत सेवा भाया। साडे माटीन देखन काई देरे रे। चालू भजनेमा सुरुवात। संत सेवा भाया, याडी मर्यामार। हाँ वनी। बापू रामराव महाराजेर उंदुर घरेर माई आशीर्वाद। अजी।